ददा रे, ये उल्टा सीधा मत बोले कर केहेंव। सोझ बाय गोठियाय कर किथों वो। का सोझ गोठियाओं रे, का सोझ गोठियाओं? ये टूरी ह कि भंगोली खा ले हे का रे? वइसे नहीं पूछा तो दिल लगाय गोठियाय कर, नित मोला ना तोल देखथों कुन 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 लगथे वो। का दई अगर गोठियाथे टूरा? कइसे उल्टा सीधा गोठियाथस ते ह वो? तोप ताप के गोठियाओं, हाँ। कइसे कर लेबे ते ह? तो बस्तिया वाला देखत हे, का समझही मोला? काय कही? काय कही? काय कही बता ना। जम्मो मोर दाई ददा मन बइठे, का समझही मोला? कइसे कही? काय कही? टूरी हे, देख तो, कतका टूरा का गोठियाथे कि? टूरी टूरा गोठिया देबो ते मैं कहीं पाप हे का बा? त बने दिल ला गोठिया ना। तोर वास्तविक नाम का हे किथों? का किथों? तोर सही नाम का हे किथों? एक प्रेम से गोठिया तो तुम कुछ कुछ। सही में मोर नाम ना? हाँ। जानवी हे। ये ददा रे, दिल में भर गे हे, कइसे लगथे ददा? सुन ना, महूँ ह तोला अब्बड़ चाहथों पगली। सीतम कहिथों। ईमान से कहाथों। त उहू मन तो चाहथे गा। ये दाई, त ते के के डहन चक्कर लगाथस वो? अरे, अतका सुंदर पहिने सबो डहन चक्कर लगा देथन ना जी। अरे वाह रे, निपोर के। ते के के डहन से चक्कर लगाथस वो? जेन ला पाएन तेन ला पटा लेन। अरे, तभे इसने किथे वो, काय किथे सुने हस? तभे इसने किथे, काय किथे सुने हस? का किथे? हे बेदर्द सनम, हे बेदर्द सनम, तेरी यादों में हमने कितने दिन कितने रात काटे। सुनत हस? सुनत हँव। हे बेदर्द सनम, तेरी यादों में हमने कितने दिन कितने रात काटे। माँ कसम, एक खुरमुड़ी के जितनी भी खसवाहा कुकुर तेरे थोथने को चाटे, तेरे थोथने को चाटे। अइसे बात हे, का मोला निच्चट भोकवी समझ लेस का? त ते का स्मार्ट हस वो? तोर ले स्मार्ट खसवाहा कुकुर से ऊपर हस। स्मार्ट हों, सुंदर हों किथे। एती सुन। वो? अरे उंगली है मेरी कोई काजल से कम नहीं। अच्छा। अरे उंगली है मेरी कोई काजल से कम नहीं। हाँ। मोर ऊपर सीनते तो देख ले ढोल ढोल, तो डौकी से कम नहीं, तो पड़ोसी से कम नहीं। अरे पगली, अरे पगली, अरे तुम अपने आप को स्मार्ट समझती हो, ये तो तुम्हारी भूल है। अरे तुम अपने आप को स्मार्ट समझती हो, ये तो तुम्हारी भूल है। तुमसे कहीं अच्छा बेशरम का फूल है, बेशरम का फूल है। अरे डूबना है तो समुंदर में जाकर डूबो, किनारों में क्या रखा है? ताली ला तो बजा दो। ये दाई वो, ताली बजा दो रे भाई। अरे डूबना है तो समुंदर में जाकर डूबो, किनारों में क्या रखा है? हाँ। और प्यार करना है ना, मेरी बाहों में तो करो, इशारों में क्या रखा है? चल लगथे। तो चलो दोस्तों हो, अब मतलब डांस प्रतियोगिता के मजा लेत रहो, बीच बीच में आवाज जावत रही।